कि हमने की यहाँ दहेज प्रथा ऐसा एगो चलन हो गई बा। ये दहेज प्रथा खातिर कितने बहन बेटी के हत्या हो जाता, कितने बहन बेटी जला दिया जाता रही। सब करा घरे बहन बेटी बाड़ी, हमरो घरे रउरो घरे पूरा संसार के घरे बाड़ी। चली भाई यही दहेज प्रथा पर एगो रुआ के कहानी हम सुनावे जा रहे बानी। कंचनपुर एक जाति के रहले लोहार, खेती बाड़ी भरण पोषण के दोसर ना रहले रोजगार। एक कमाए वाला रहले, खाए वाला रहले चार। दूगो लड़की एगो लड़का, मनवा भई जाता यही लछा। जेठ लड़की से आन हो गईली, मन में हो कैले विचार। पैसा को पास में नहीं खे जाई, अब हम के करा दुआ। लेकिन फिर भी लड़की सियान, लड़का खोजे चल ले बेटा के दुआरी हो रामा। खोजे चल ले बेटा के दुआरी हो रामा। हो रामा। जब तक गार्जियन जिएला तले बेटा बेटी बुझेला कि बस कोई हमरा लगे चिंता नहीं है। ई भार वो लड़का पर आ गई, कलश की बहन ई घर द्वार हम बेच के तुहार विवाह कर दे, हम कमा के फिर बना ले बहनी। कलश की नहीं भैया, अरे हथवा के जोरत बानी अपरिले चेरेनिया, सुन भैया पतिया मारे हथवा के जोरत बानी करिले मिनतिया भैया। चोरी चोरी गाना हो घर पर पदजी मी बा जा लिखले हाकिम जादा चोरी चोरी गाना हो घर पर दर्जी के बा जा रे।